संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके हमर आज के नवा व्लॉग वीडियो में। संगवारी हो, अभी कुछ दिन से मोर तबीयत थोड़ा से खराब रहिस हे, मोर आँखी में समस्या आ गइस हे। अभी फिलहाल एकदम ठीक हो चुके हे आँखी ह। और आज हरे संगवारी हो 4 सितंबर, और 4 सितंबर दिन ह मोर यूट्यूब लाइफ के एक विशेष दिन हरे। कहा जाए तो इही 4 सितंबर के दिन से मैं ह यूट्यूब के सफर ला शुरू कर रहे हूँ। आज ही के दिन मोर चैनल बने रहिस हे, और आज ही 4 सितंबर से ही कहा जाए तो कइसे बताओं मैं ह, 4 सितंबर के ही मोर अकाउंट बने रहिस हे यूट्यूब के, और आज मोर यूट्यूब अकाउंट ला बने के साल हो गए, 2016 में बना रहे हूँ संगवारी हो मैं यूट्यूब ला। सन 2016, 4 सितंबर 2016 में मोर यूट्यूब चैनल ह बने रहिस हे। और आज हरे 2024, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24। तो संगवारी हो, मोर यूट्यूब के सफर ह लगभग 8 साल आज कंप्लीट कर चुके हे। सफर तो लंबा तय करे हों, लेकिन अनुभव मोला सिर्फ 2-3 साल के हे संगवारी हो। काबर यूट्यूब चैनल तो मैं ह खोल दे रहे हों 4 सितंबर 2016 में। पहली मैं यूट्यूब चैनल खोले रहे हों संगवारी हो, मैं ह लइका मन ला डांस सिखोत रहे हों मोर स्कूल में, जे स्कूल में लइका मन ला मैं पढ़ात हों ना, वो मन ला डांस सिखोत रहे हों, त उही मन के वीडियो मन ला सेव करे के नाम से, या फिर गांव में कुछ कहीं होए तीज पोरा तिहार, तो कुछ वीडियो बना देंव। वीडियो बनाए के शौकीन तो शुरू से रहे हों मैं ह, त उही मन ला बनाए के नाम से मैं यूट्यूब चैनल ला खोले रहे हों। और एमे यूट्यूब से पैसा वगैरह मिलथे कहिके मोला पता उतना नहीं रहिस हे। अब धीरे धीरे बाद में पता चलिस, मतलब मैं एक ठो वीडियो बना रहे हों संगवारी हो, बचपन की यादें ऐसे करके। हाँ, उही मोर सबसे ज्यादा यूट्यूब ला, मतलब मोर यूट्यूब जीवन में, मतलब एखर प्रति काम करना चाहिए यूट्यूब में, ऐसे करके मोला मोटिवेट करिस वो वीडियो ह। वो वीडियो ह लगभग 4.5 मिलियन, मतलब 45 लाख लगभग आदमी देखिस होही ओला। 45 लाख करीब नहीं जानो, लेकिन 4.5 मिलियन व्यू आ रहिस ओमे, मतलब कतिक व्यू उतना मोला जोड़ घटाव नहीं करे मैं। तो मैं 4.5 मिलियन व्यू आ रहिस हे और मोर सब्सक्राइबर भी एकदम से गेन हो गए उही वीडियो में। हालांकि वो गाना, मतलब बचपन के याद रहिस हे, गाँव मेरा मुझे याद आता रहा वाले, गाँव में स्कूल के लइका मन के साथ ही फिल्मा रहे हों मैं ह। गीत हरे तेला थोड़ा से एनिमेशन कर रहे हों, मतलब हम क्रिएटिविटी दिखा रहे हों लोग लइका मन ला, कते ला खेलत दिखा रहे हों, कते ला स्कूल से घर जावत दिखा रहे हों, ओकर माँ खाना खात हे, ऐसे टाइप के कुछ बना रहे हों वीडियो संगवारी हो। और वो अच्छा वायरल हो रहिस हे, 4 मिलियन का हो तो समझ लो। और उही में मोर सब्सक्राइबर बहुत ज्यादा बढ़े रहिस हे, तब मोर लगिस कि नहीं, मोर यूट्यूब में थोड़ा सा काम करना चाहिए ऐसे करके। तब मैं अउ वीडियो डाले के काम करत रहे हों मैं ह, मतलब लेकिन वो स्तर में नहीं, एक छोटे स्तर में, मतलब अच्छा, मतलब मोटिवेट हो रहे हों मैं, वो वीडियो में अच्छा व्यू मिलिस था। अब ओखर बाद वो गाना में कॉपीराइट लग गए, काबर कि वो टी सीरीज के गाना रहिस हे, गाँव मेरा मुझे याद आता रहा, आप सब झन सुने हो वो गाना ला। कॉपीराइट लग गए, तब फिर मैं ह घबरा गया मैं ह, मतलब कॉपीराइट क्लेम लगे रहिस हे, स्ट्राइक नो होय वहाँ। तब फिर मोर चैनल में प्रभाव पड़ जाए, इतनी सब्सक्राइबर बढ़ गए, लगभग 20,000 हो गए रहिस संगवारी मोर सब्सक्राइबर उस समय में। तब मैं ह वो गाना ला ना डिलीट कर दे, डिलीट कर दे मतलब ओला म्यूट कर दे गाना ला सेटिंग में जाके, और मैं म्यूजिक, दूसरा वाला म्यूजिक डाल दे, ओला अभी अनलिस्टेड में रखे हों, मतलब पब्लिश नहीं करे हों, मतलब वो वीडियो ला, काबर कि वो गाना, वो वीडियो के महत्व वो गाना के हिसाब से ही हवे, दूसरा म्यूजिक डाल के मतलब वो वीडियो समझ नहीं आए कोई ला कुछ, ओखर वजह से ओला मैं अनलिस्टेड कर दे हों। अब ओखर बाद में धीरे धीरे गाँव के एक्टिविटी मन ला डालते चले हों मैं ह, सब्सक्राइबर लगभग मोर 25,000 बढ़ी गे रहिस हे। अब ओखर बाद में मन में ख्याल आइस कि प्रोग्राम में जाथन, त प्रोग्राम में तो हंसी मजाक करते रहिथन, ओखर वीडियो में बनाथन, यूट्यूब में डाला जाए, वही पे तो मतलब सुने रहा हूँ कि व्लॉग ऐसे कहिके, त का होथे व्लॉग, ऐसे यूट्यूब में सर्च करे तो दिन भर के एक्टिविटी वाला देखाथे, त ऐसन तो मैं भी कर सकता हूँ, ऐसन वीडियो तो मैं बनाता हूँ, लेकिन ये यूट्यूब में नहीं डाल पाऊँ। त एला यूट्यूब में व्लॉग वीडियो डाले के शुरू करे हों मैं संगवारी हो, आज से 1 साल पहली, नहीं, 2 साल हो गए मान के चलो। अब अभी 2024 हरे ना, तो 21-22 में मैं ह ये लोक रंजनी कार्यक्रम के व्लॉग वीडियो बनाए के शुरू करे हों मैं ह। और व्लॉग वीडियो बनात बनात मोला एक, कहे जाए तो एक पहचान मिल गई, एक ठन नाम मिल गई, कोमल दास साहू करके यूट्यूब में लिखबे तो आ जाथे वीडियो मन ह। ये मतलब एक प्रकार की उपलब्धि हो गया है। और धीरे धीरे यूट्यूब के बारे में जाने हों संगवारी हो मैं ह। अब ओखर बाद में मोला पता चलिस कि चैनल ला मोनेटाइज करे के बाद में पैसा घलोक मिलथे कहिके। तब फिर मैं हा अभी आज से मतलब 2 साल पहले ही मैं हा चैनल ला मोनेटाइज करे बर अपील करे, मोनेटाइज भी हो गे, पिन भी आ गे। अब अभी हल्का फुल्का इनकम आथे संगवारी हो, ज्यादा तो नहीं आथे, काबर कि अभी व्यू डाउन है मोर, ज्यादा वीडियो बना नहीं पाओं मैं लगातार। कार्यक्रम के सीजन में, कार्यक्रम में जाथों तब व्यू आथे संगवारी हो, मतलब वीडियो बना पाथों मैं हा। अउ घर में रहिथों त मैं हा काला बनाओं काला नहीं कहिके मैं ज्यादा वीडियो बनाए नहीं धरों। अउ घर के वीडियो भी बनाथों त उतना ज्यादा व्यू नहीं आता, मैं डिमोटिवेट हो जाथों। ओकर वजह से घर में बहुत कम वीडियो बनाथों मैं घर में। अउ काला बतात रहे हूँ भाई, हाँ, घर में बहुत कम वीडियो बनाथों और इसी वजह से, हाँ, इसी वजह से, और इसी वजह से मतलब घर वाले वीडियो मतलब व्यू नहीं आया, वो अभी व्यू डाउन है तो ज्यादा अच्छा से व्यू वगैरह नहीं आते, वो इनकम भी ज्यादा नहीं बनाते। अब लेकिन अब सोच डरे हूँ मैं कि अब कुछ ना कुछ करना चाहिए भैया, बिल्कुल एक एमे काम करना है यूट्यूब में से करके। तो मैं रोज वीडियो बना के, तभी रोज प्लानिंग चलाथे मोर, कोशिश तो हमेशा रहथे मोर कि रोज की वीडियो बनाओं ऐसे करके, लेकिन अब मैं सोचे हूँ कि छोटे छोटे कॉमेडी वगैरह बनाते हूँ ऐसे करके। तो मैं हा छोटे छोटे वीडियो कॉमेडी वाले बनाहूँ संगवारी हो, आप मन सब मया दुलार देहू हमर वीडियो ला। और मतलब आज के मुख्य खुशी ये है कि आज 4 सितंबर हरे, आजे के दिन हमन हा यूट्यूब में वीडियो बनाए के शुरू करे हूँ, मैं यूट्यूब चैनल बना रहे हूँ। तो आज 8 साल कंप्लीट हो गए है, मोर बर खुशी की बात हरे है। ये पल मैं हा ओकर पास आप सब के बीच में साझा करत हूँ कि आज 4 सितंबर के मोर यूट्यूब चैनल बने रहिसे, ऐसे करके जानकारी दे बर आज मैं ये वीडियो बनात हूँ। अहू वीडियो हा खदर मसरा टाइप के बनाथे, तैसे लगत मोला। काहे इतना ज्यादा कैमरा के सामने बोले के अनुभव नहीं है संगवारी हो, ब्लॉग वीडियो नहीं बनाता हूँ, तो आप सब देखत हो, आप मन ह मोर चेहरा पीछे रहिथे, मैं बोलत रहिथों, मुंह भसा चलत रहिथे, और कैमरा फेस करे बर मैं अभी भी नहीं सीखे हूँ, भले ब्लॉगिंग करे सीख गए हूँ, लेकिन ये सब चीज ला धीरे धीरे अभी नोटिस करत जात हूँ, छोटे छोटे चीज, मतलब मोर पुराना वीडियो मतलब देख देख के गलती मतलब देखत हूँ और सीखत हूँ मैं हा कि किस प्रकार से और मोर वीडियो में कंटेंट में सुधार लाया जाए ऐसे करके, और मोर सीख निरंतर चलते छे। और अभी बहुत पन सुधार आ जाना चाहिए कथों मैं हा, सुधार आथे धीरे धीरे। और सुधार आथे नहीं आथे तेला आपे मन बताहू संगवारी हो। कैसे लगथे वीडियो तेला कमेंट करके बताहू। और हमर चैनल ला संगवारी हो लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, काबर कि आप मन ह जानत हो, बताहूँ तुमन ला कि 8 साल हो गए मोर यूट्यूब, लेकिन अभी सब्सक्राइबर करीब 43,000। तो एला 50,000 जितना जल्दी हो सके उतना जल्दी करे के मोर इच्छा है संगवारी हो। तो आपो मन के सपोर्ट रही तब होही, 50,000 जल्दी से कर देते हो तो बहुत बढ़िया बात बनतीस, और नवा उत्साह और नया ऊर्जा आ जातीस मोर मन में एकर प्रति, वीडियो बनाए के प्रति। और आज के डेली व्लॉग, आज बुधवार है ना संगवारी, तो आज के डेली व्लॉग अलग से वो बनाहूँ मैं हा, मतलब आज हमन खेत कोती घूमे बर जाबो वंदू के साथ में, त खेत खार के दृश्य दिखाहूँ आप मन ला। अभी फिलहाल तो वंदू मन हा नहाए ल गे हे, ओकर बाद में आही, मतलब नहाए बर, लइका मन नहाए बर गे हे। लाइव गोठियाबे ना त का गोठियाव का नहीं हो जाथे संगवारी हो, एक एक घाव में और साथ क्लिक कर करके बनात रहबे ना तब अलगे टाइप के बनथे वीडियो ह। अब एला मैं हा वन क्लिक में बनात हूँ, का गोठियात हूँ का नहीं समझ से बाहर हो गए। त वीडियो ला ई कर बंद करथों संगवारी हो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।